रायगढ़ जिला के पुसौर जनपद में मुख्य कार्यपालन अधिकारी श्री महेश पटेल के अगुवाई में 15 अगस्त स्वतंत्रता दिवस के पर्व ला भारी गरिमा रूप से मनाए गिस हे, जहां मेर जनपद अध्यक्ष सुशील कुमार भोय के द्वारा म झंडारोहण कर देश के आजादी के पर्व ला संविधान पूर्वक में मनाए गिस हे, जहां जनपद कर्मचारीगण के उपस्थिति में गमगीन माहौल के साथ में देश के आजादी के 76वां वर्षगांठ ला मनाए गिस हे, जहां जनपद उपाध्यक्ष गोपी चौधरी, रायगढ़ विधायक प्रतिनिधि रोहित पटेल, खरसिया विधायक प्रतिनिधि नरेश तिवारी, पूर्व सरपंच कुंजराम पटेल और जनप्रतिनिधि के उपस्थिति ल घलाव देखा गिस हे। तो वही मेर जनपद प्रांगण ठउर में बने देश के महान पुरुष महात्मा गांधी के प्रतिमा में पूजा पाठ आराध्य कर आजाद भारत के महान नायक महात्मा गांधी के गीत ला सामूहिक गायन कर रघुपति राजा राम पतित पावन सीताराम गीत ला गायन कर महान पुरुष के चित्र में अपन अपन सामूहिक स्तुति ला भेंट करिन हावे, जहां गरिमा रूप से आजाद भारत के आजादी ला मनाए गिस हे। तो वही मेर दूसर कोती मेर दूसर कोती ठउर में जनपद कार्यालय में बने नवनिर्मित बैठक सभागार कक्ष के शुभारंभ कार्यक्रम ल घलव आहूत किया गिस हे, जहां भारी तादाद में जनपद अधिकारी, कर्मचारी, जनप्रतिनिधि के बीच में भारी उपस्थिति में जनपद कार्यालय महेश पटेल के प्रमुखता में उत्कृष्ट कार्य करोइया कर्मचारी अधिकारी ला सम्मानित घलव करे गिस हे, जहां मेर फिंगेश्वर पटेल छात्रावास अधीक्षक जतरी सफल संचालक बर, विनय मोहन पटेल शिक्षक शत प्रतिशत उपस्थिति एवं छात्र हित में प्रदर्शन एवं अजय कुमार दुबे सहायक शिक्षक केसला, चैतराम चक्रवर्ती सफाई कर्मचारी, रश्मि रंजन व्याख्याता पुसौर, दुर्गेश साहू कृषि विस्तार अधिकारी, गीता सिदार स्वास्थ्य संयोजक, अंजना साहू महिला पर्यवेक्षक, अलेख शर्मा ग्राम सचिव तरडा, नारद कोंद सचिव सुपा, बद्रीनाथ पटेल तकनीकी सहायक, चंद्रभान सिदार तकनीकी सहायक, रोहित साव डाटा ऑपरेटर, युधिष्ठिर गुप्ता लेखापाल और पंकज प्रधान डाटा ऑपरेटर, दीपक सिदार, टीकाराम पटेल, दीपक दिवाकर, योगेश कुमार राव, ईश्वर महंत डाटा एंट्री ऑपरेटर पुसौर जनपद कार्यालय के उत्कृष्ट कार्य बर प्रशंसनीय पत्र और मेडल देकर के सम्मानित कर देश के आजादी के 76वां वर्ष ल घलो गमगीन माहौल के साथ में मनाए गिस हवे।